एक काम कर। बोल ना रे। ए, तोर कुदारी में कतना धार हे? दिखत नहीं हे साले, छोप दूं का? सुर्पनखा बना देबे का? ता? सुन ना, चल, चलबो। ले चल। ले चल। चल। अउ ओकर का होइस ओकर? काकर रे? ओ, सगाई हे का तोर? काकर? ओ, अभनपुर जगह के जी। चला बे, चला, सब चला। अच्छे, ले चल, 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 चल। ए, नोनी हो, चलो बेटी, कोती जाए के बेरा हो गे। चलो, चलो, संझ के। मोर भाग संग दया माया के। मोर भाग संग दया माया के, सुघर हवय मिलाप। अइसन छत्तीसगढ़िया भाखा, अइसन छत्तीसगढ़िया भाखा। मोर भाग संग दया माया के, मोर भाग संग, मोर भाग संग दया माया के, सुघर हवय अरे गोठुल, तहूँ आज गोदी रे। अरे! तोर आँखी नहीं दिखत बे। साले एकर गोड़ हाथ टेड़गा टेड़गा, एकर मुंह घलो टेड़गा साले। मैं ये कहत हंव रे। कैसे? गोदी खांका ला परवा दे। हैं। ना मेट के पता, सरपंच के पता, सहायिका के पता। हैं। गोदी ल कोन मड़ाही रे? अउ बिलवा मड़ाही। कोन ह? ओ मिलाप हे। कतका होशियारी मारथे पंच, पंच। अरे, ओ मोला बता रे, आज छुट्टी म हों कि चल तिही मड़हा हमन ला। हैं? त? छुट्टी में कैसे काकरो ठेका ले हमन? मोर हावे तेल तेल बने बने बताते हैं। ले चला। हाँ, चल। एदे जग मार बाबा। कोन ह? ए, दे मेला। कोन ह? ए मेला, ए मेला, ए ले। हाँ, ए मेर बने गड्ढा बरोबर। अच्छा, ठीक। हाँ। गोठुल। बाबा। देख। बने गड्ढा हे जग ला देख के थोड़ा थोड़ा छोड़ देबे। तहाँ अबे, मेला। अउ चिल्लाथस। अउ सुन ना रे। काय रे? बने सोच समझ के मड़हाथस नहीं हमन ले जगह। ओ, मैं बोल रहे हूँ लक्ष्मण के रेखा हे ले। हाँ, ले देखा था लक्ष्मण के रेखा ला। हैं, देख लेबे। ए, गौतनी। काय गोठुल, काय का? आओ दाई, आओ। काय? आओ दाई, ये दे डर मारा है, ये। ए, दी जगह। आई? हैं? मोला एकर मढ़ाथस? हैं? तोला गोदी मढ़ाए के हौस हवत हावे त नहीं। ए, ओ मन एको कन माटी नी निकले त डबरा मढ़ाथस, अउ मोला वा डिबरा मढ़ात, हम एकर नहीं मढ़ात। बड़ा वा गोदी मढ़ाई यार, कब ते नेट बने तो लक्ष्मण के रेखा हरे। ये दई सा बेटी। जोबन बेटी गा। बोहा गे तरी तरी। बोहा गे रे। अरे गोठुल। काय बाबा? सियान आदमी बेटा नीच के ना, काकर घर के डौकी ए रे? ओह, डाउक डौकी तो हे। ते दूर रह बाबू, थोकन टोनही बउक के हे अउ डौकी हे। बकवास रे, मैं तोला पूछथंव। हैं? अतका बड़ गाँव गौंटनी रे, हैं? ओला का दुख आवे, तेमा गोदी म कमा लाए हे ओहर। जात, जात के, जगरी हे। जात के चीज बस्ता नहीं कंट्री। ओ फैशन समय हे, तैसे बाल खोला करके हे, देखना रे, उही दे। कोनो ल मत बताबे। ले बता। ओ सोढ़े हे रे। ये दादा। गऊ रे। गऊ? तभे ओकर कमैया नहीं, ओकर पाछू पाछू हवय। ओकर आँखी कान ला देख करिया करिया। ओ, अपन कमैया ल मोहनी खवाए होही ओ। ओ टूरा घला सेटिंग हे। गऊ। अइसन छत्तीसगढ़िया भाषा कोनो संग झन लागे रे। अइसन छत्तीसगढ़िया भाषा कोनो संग झन अरे, कैसे? काय रे? आगू आगू म लुच लुच फेंकत हो। कोन आगू लुच लुच फेंकत? ले बता ले नहीं, ले। अब तेहा का ओतको में मुंह जबान लगाथस, हैं? जुबान नहीं लगा, दिखाथे, गोठनी लुच लुच उही कर फेंकथे। कहाँ? ऊपर में चघाथन तेहा। अबे! कैसे? तोला हिंदी भाषा समझ में आथे तोला? आई ते का हे, हिंदी बोलबे त बोल ना, का इंग्लिश बोलबे त बोल ना, नहीं आई कथस का हमला? के? कैसे आघू आघू में लुचु लुच फेंकत हे? अरे, त रद्दा ला बनात बनात ऊपर में चढ़हूं कहिके एके घांव ऊपर में सरकनी से चढ़ जांव। त रद्दा ला पाछू डहान ले बनाथे, आघू डहान ले? शुरू ले बनात बनात रद्दा ल जाबे त तो चढ़बे का? वाह, ओती ले ओती आबे तभे तेती होही का? ए डहान ले जाए लागथे, रद्दा बना तब चढ़े ल। नहीं त तोरे चलही। हाँ, हाँ, हमर चलही, का करबे ते? एला धसा दो का जी। कोन ला धसाबे रे रोगहा? कोन ला धसाबे ते? तोर खटिया रहेंगे, तोर कुत्ता रहेंगे, तोर दादा मरे रे। रोगहा, धसा दो करत हे। ये दादा। सुन तो ले वो। माता, मैं तोला धसा दो कहिके नइ केहेंव वो। त काला के धसा दो कहिके? ये माटी ल धसा दो का? हाँ, ओसने सोच समझ के गोठिया कर फेर छोड़ दे। बिना जबरन के लबा लब, लबा लब दे दिस दादा। ओ माय गॉड, गोठू। ओ माय गॉड। ते मालूम के हाथ के मार खा गेस रे। कभी कभी खाना पड़थे न रे। आई। हाँ, सुन ना। काय रे? वो कुछ गाड़ी वाड़ी दिस का? वो तो अब्बड़ सम्मान करिस रे। कैसे रे? ता तोला रोगहा किहिसे, तोर खटिया रेंग जाए किहिसे, तोर मुंह में आग लगा किहिसे, अउ तोर दादा मर जाए किहिसे। ये दादा, अरे उसकी माँ की ये दादा। प्रणाम करूं मैं। सोच समझ के गोठिया, बता दो मैं तो। ते मोला मोल केहेन केहेन रोगहा केहेन, काय करबे, काय करबे, काय करबे ते, हाँ? खटिया रेंगही के? हाँ, हाँ, तोर खटिया रेंगही, रेंगही, 10 घांव रे रेंगही, रोगहा। हमार खटिया रेंगबे नइ करे। हाँ, त कहाँ रेंगथे? हम तो दीवान में सुतथन। दीवान में सुतथन करत हन। अच्छा ना। का होगे? मोर मुंह में आगी लगे। हाँ, हाँ, तोर मुंह में आगी लगी, हाँ। हमार मुंह में लगबे नइ करे। हाँ, त का लगी? हमन तो गैस में बारथन ना। गैस में बारथन कर। अच्छा ना। का होगे? ओ लोगहा गैस का? हाँ, हाँ, रोगहा, रोगहा के मरबे रे, रोगहा ते, हाँ। हमर डहन लोगहा माने डौका होथे बोल। लोगहा माने डौका होही। अच्छा ना। का होगे? मोर दादा मरे केहेस का? हाँ, हाँ, मरही तोर दादा, हाँ, पट पट ले मरही रे। मरबे नइ करे। ओ जियथे, ओ दे, ओ खड़े हे ओ दे। कते हरे तोर दादा? बेचारा तो है। उ डोकरा, उ डोकरा तोर दादा है। ए, मजा आ गया ना? उ डोकरा तोर दादा है रे। हाँ, त ते ओ डोकरा झन समझ। ता? ओ अंदर से भी कट काम कर दे। हाँ, ऊपर से भी। दिखाथे, दिखाथे। ओ दे काम करे ला, नहीं दिखाथे। हाँ, हाँ, दिखाथे। बात कर। रोजी जी ते बनाए रहा तो तेल जानथन। मैं वो टोनही मुंशी मन सन ज्यादा नहीं लागो यार, साले। चल, चल, चल। आही मोर सुरता ये मोर जान। बैठ, अपन में लेकर मार, बैठ। त मार देबे मिसकाल। कब, कब, कब के मन करे, आबे मोर गाँव मोती। के मन करे, आबे मोर गाँव मोती। आही मोर सुरता ये मोर जान। आही मोर सुरता ये मोर जान। मार देबे मुस्कान वो। कब, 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 कब। लेके मन करे, आबे मोर गाँव मोती। लेके मन करे, आबे मोर गाँव मोती। हाय, do, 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 do. अई सुनत हस गठुल? हे। मैं जतका बेर ले आहँव नहीं, हे, हे। ततका बेर ले देखत हँव। कैसे? सब झन आगू ला के अपन अपन जोड़ी जोड़ी माड़ गे रे। हैं। अउ मोर जोड़ी नइ हे त ते मोला रख ले ना। ए टूरी। हाँ। ते पाछू डहर ले आस का रे? हाँ। ऐ? हाँ रे। त सुन ना। हाँ। त मोर तो जांगर नी चले रे। तोर जांगर नी चले? अहं। ले ना का होही रे? मैं एती खड़े ते ओती लेके फेंकबे टूरा। ये दादा, एक ठन माइक ला उठाओ ते मतना प्रॉब्लम हे। त धमेला ल बोहा देबे त कैसे करहूँ टूरी? त मैं कैसे करों रे? एक काम करबे। काय? मैं धराहूँ तेल धरबे। काला धर? ए, एक ठो बाल्टी धर। हाँ। अउ एक ठो मग्गा। हाँ। अउ सब झन ला पानी पिला। ले हाव रे। अउ अगर जोड़ी खोजे ल कबे ना, हाँ। त ओ नाल वाला खाली हे जा। नहीं। ये रे गोठुल। या, काय रे? ले ना रे, हाजिरी लेवइया मन ला बला, मध्यान्ह भोजन में खाना बनाए बर जाहूँ मैं हा। हाजिरी लेवइया मन? हाँ, कहाँ हे? ओ सरपंच कहाँ गे? त के बजे आही ओहा रे? कोन जनी? जा बला के लाबे। ए सरपंच, ए सरपंच, निकल बाहर, तेरे घर के सामने में शेर आया है। निकल ना जी, अतका अतका जल्दी हे देख, अउ निकल ना गा। हेलो, हेलो। का रे गोठुल, ते काबर मोला गारी देत हस? या, जय श्री राम गा, सरपंच दादा। वइसने कथे रे। कइसे कथे? सरपंच बोल ना बे। मोर जुबान अटकथे ना। जुबान अटकथे त मत बोल। मैं बोलते नहीं हूँ। हाँ। नहीं बोलों, अब सरपंच बोलबे नहीं करों। ते जगह का करत हस रे? गोदी ता। ते कमा डरबे गोदी? वाह, मैं कमइया अच्छा होगा। साले हाथ गोड़ में ठिकाना नहीं हे, लड़ंग लइया हालत हो, गोदी कमाय ला हस रे। वाह, मैं हा जितना सब चीज ला करवा हो ना। हाँ। कहाँ गे हो तुमन हा? तोर आँखी फूट गे, अभी आत हंव ते नहीं दिखत हे। ता तोर आँखी फूट गे, एको झन मेट वेट कुछु नहीं हे ते हा। अउ ओ टूरा कहाँ हे, मिलाप हा? कोन हे? मिलाप हा? हाँ? ओ हा, अब ते जानबे भाई, छुट्टी में किस होला। काहे कि वो कोनो पी खा, कोनो सुते होही ना। अच्छा, काकर टूरी अस वो, नाक ला पोंछे नहीं सकत हे, पानी पियाय। अच्छा, त तिही मढ़ा हस ए मन ला? वाह, गा। हिट मढ़ा होगा। त एमन कइसे बइठे हे रे? एमन हे? एमन हे? हाँ? तोर आँखी फूट गे हे का? काम करे बर आहे त कइसे बइठे हे, कहत हंव रे? ए हे ना, मैं बाबा हा, ए हा ठेगिया के बइठे हे, अउ ए टूरी लमा के बइठे हे, अउ ए कमला टूरी चकरा के बइठे हे, अउ ए हकनइया टूरा पार्टी मोड़ के बइठे हे। हाँ, अब ए साइकिल देख के पता चलही कि कइसे बइठे हे। या, ए तो बाही जान बइठे हे। वइसने नहीं कहत हंव रे गोठुल। का कइसे गा? काम करे ला हे त कइसे बइठे कहत हंव। काम हो गे त कइसे खड़े रही गा? अतेक जल्दी रे। का कइसे? 1 घंटा गोदी। अतेक जल्दी गोदी फेंक डरिस। ऊपर ऊपर ला छोल तहन बइठ। गोठुल। काय? अरे तोर चिल्लई के मारे एक ठन चीज ला भुला गे मैं रे। काला गा? अरे नापे के टेप ला भुला गेंव रे। हाँ, भुलाए बर तो महूँ भुला गे, लेकिन जुगाड़ हे। हाँ। हे, जुगाड़ हे। ले, ले ते का झन ला बुला, जल्दी नपवा बेटा, चल। बाबा, आ गो। ए बाबा, आज एतला धरबे गो। आ गो, आज तेला धरबे गा। काला धरबे, धरबे कथस रे? टेप ला बे। टेप ला कइसे? त मोला डबल रोजी देबे। तोला एको रोजी नइ देंव सारा। धमकी दे बर ए, चल। ए, चल, चल, गरी रहन गा। इही टेप हे रे। अरे गोठुल। ये टेप ही ठीक टेप हे, नंबर। करारी 12, 12। अरे गोठुल। काय? ये काकर गोदी, कइसन चक्कर हे गोदी हरे? यहाँ दे। काकर गोदी, ये काकर हे? ये कइसन चक्कर खन हे ये? अब काकर गोदी हे? आ, ये तो हमर गोदी सरपंच बाबू। त अतेक चक्कर खन होबो। आ, ये गौटनिन के गोदी हे ना? मोला तो कमाए नहीं, कमाए नहीं कथे, ते पर हमन नंगत अकन खन देन। ए हा चक्करे वाली हे ना, खनते हे। का? ले नाप रे गोठुल, जल्दी नाप ले। चला बाबा, आ, आ। कतना? ओए। 13 बाई 13। ए, 1 फीट जादा हो गे रे। 1 फीट जादा, त अउ माटी झचवा थने मा। ओए! उथली उथली खने त माटी दबाबे रे। ले चल, चल, चल बाबा। चल जल्दी कर। ये ठीक हे, 12 बाई 12, 12 बाई 12 हे। हाँ। गोठुल। हैं? ये काकर गोदी रे, कइसन गड्ढा हे रे, इसने गड्ढा खनही रे? ये त हमार हरे सरपंच भैया। तुंहर गोदी हे? ता? ए हा, मोटर बाइक गोदी हे का? हाँ। ये टूरी गड्ढा चलाथे ना। अरे। गोठुल। काय? अब अतेक गड्ढा ल काला नापबे रे बेटा? नहीं ना, ये पर का हे सरपंच, बेर भैंसा धोथव कि ना? हाँ। गहरा खन दे हो। अच्छा चल ठीक हे। हाँ। चल मोला हाजिरी लेवत हूँ, अपन अपन नाम ला बताए चलो। ले ना बाबू, जल्दी हाजिरी, सरी काम बुता छोड़ के गेन, तोर भैया नहीं हे हुआ। ले, का नाम हे तोर यार? मोर नाम? हाँ? मोर नाम सावित्री सिन्हा। Oh my God. Savitri Sinha. हाँ। अउ दाऊ का नाव हे? कस बाबू, ओकर नाव ला मैं कइसे लेंव तोर भइया के? अरे मुहूँ म ले न, मुहूँ म। देख ते नी बता, ओला दाऊ दाऊ कथे तेला जानथंव, ओकर नाम का हे तेला नी जानंव। अउ ओ दरी तोर पइसा नी आ रिहिस, कटे रिहिस हे। एक हफ्ता के पइसा ला नइ देंव दाई, पउर साल के। त ते बताबे नहीं सही तरीका से, त कटही नहीं त कइसे आही वो? वो, तोर आघू कब कटे रिहिस हे? पइसा त नइ आए गा, एक हफ्ता के पइसा एको कन नइ आए रिहिस हे। अइसे? बाबू। हाँ। ते जानत होबे तोर भइया के नाव ला? अरे दाऊ दाऊ कथे तेला जानथंव भौजी, ओकर सही नाम ला बता न वो। कइसे लेंव दाई ओकर नाव ला मैं? हाथे दुखाही या। ले चले लागही या। नहीं बताबे त, नहीं बता, ते ले जा, मोला का हे। ओकर संतराम साहू नाम हे। हाँ यार, बड़ा बेशरम टाइप के औरत हे। बिल्कुल हे भाई, मैं हा खड़े हों, मोला कहि देतिस, नाम ला बता दे गोठुल कहिके, त नहीं बतातेंव गा। अउ सुन ना बाबू। का हे? तोर भइया के ना हाजिरी भर देबे अउ। ले न मैं भरहूँ। ले ना, ओला मैं भरहूँ गा। ओला मैं भरहूँ। अरे गोठुल। हैं? ये बड़ा विचित्र नाम बताथे रे। कइसे? अपन ला सावित्री सिन्हा कहाथे। हैं? अपन घर वाला ला संतराम साहू कथे। माने नहीं समझे। कइसे रे? इकर मन के लव स्टोरी वाला हे ना, शादी का। अच्छा, लव स्टोरी वाला। माने सेटिंग वाला। हाँ, हाँ। ले आओ नोनी हो, चलो ले गा जल्दी। सरपंच भइया, मोरो हाजिरी भर दे गा। ले बता नोनी, तोर का नाम हे वो? आई मोर नाम मोटर बाई। ये गोठुल। काय? ये टूरी कइसे अलकरहा नाम बताथे रे, ओतका सुंदर दिखत हे। कइसे? मोटर बाई कथे। माने नहीं समझे। कइसे रे? ए टूरी ना, हाँ। एकर दाई हे गा। हाँ। पेट में रिहिस, पेट में। अच्छा। त जचकी के समय नहीं आथे। हाँ, हाँ। त लेगत रिहिस मोटर में। अच्छा। मोटर में लेगत रिहिस ना। हाँ। त ये गुरूर के अस्पताल लेगत रिहिस। हाँ। अउ वो तीन ठन ब्रेकर हे नहीं। हाँ। तेमा हाकड़ा, होइस गा। हाँ। ए टूरी ल घपले मोटरे में होगे। अच्छा। तेकर सेती मोटर बाई नाम धराइस। हैं? ओकरे सेती मोटर बाई कथे रे। हाँ। ले सरपंच, मोर कर दे। बता नोनी, तोर का नाम हे वो? मोर नाम? हाँ? मोर नाम चुचरी हे। कुछ भी समस्या लेके आ जाथे। अरे गोठुल। काय गा? मैं त लागथे इकर मन के बिहे ल नी, नाम ल नी भर सकूं, तइसे लागथे रे। कइसे होगे फेर? वो टूरी ये अतका सुंदर दिखत हे, चुचरी कथे। वाह। अरे भाई, अपन असली नाम ला बता बिचारी हे। त वइसने नाम हे ओकर रे। नानचन में बिकट चुचरे ना। हाँ। अब बड़े चुचरे टूरी। हाँ। अंगठी डाले चला हे। अच्छा। तेकर सेती चुचरी नाम धरे ओकर। ले गा सरपंच भइया, मोरो हाजिरी ल भर दे। ले बता नोनी, तोर का नाम हे वो? मोर नाम कमला। एक नंबर नाम हे नी गा। कमला, तोर पिताजी के का नाम हे? हेमंत निषाद। गो। काय रे? एकर नाम कइसने? अब एकर नाम तो बढ़िया हे गा। त मोर आइटम हे ना। अब ओकर नाम बढ़िया होगे त तोर आइटम हे, ओतका बेले नी बनिस कोनो आइटम। बन गे रिहिस। अरे गोठुल रे। का गो? ले न बेटा, हमरो पारी लगही कइसे? ओ रुक न, कन्हैया हक नहीं ऐलान दे के। ए गा सरपंच महोदय, मोरो ल हाजिरी भर दे न गा। एकर नाम मैं बताहूँ ना? त वो बता त नी बनत रे। मैं बताहूँ त नी बने गा। ले बता रे भइया, चल। एकर नाम हे कन्हैया राज मानिकपुरी। हाँ। चार टूरी दू टूरा एकर होगे, अच्छा पूरा। हो रे। चार झन नहीं हे गा, दू झन बस हे। अउ नंबर हे, अउ नंबर हे। बंद होगे गा, लबारी मारा साले हे। वाह, मैं तो बचपन के लबर चोट्टा हों गा। अच्छा। क्या? ले अब होगे। हैं, होगे, होगे। बाबा, ए बाबा। मोर हाजिरी रे। सुन ना। काय? आ ना, तोला भरही। दबे। माने तोर हाजिरी ल भरही आ। ले सरपंच भर दे दादा। हाँ, चल बता सियनहा, का नाम हे तोर गा? मोर नाम सीताराम। सीताराम, पिताजी के नाम? राजा राम। अच्छा, तुमन भगवान परिवार के का जी, सीताराम, राजा राम? अब ओसने समझना रे भाई। अच्छा, ठीक। सियनहा, ओए। काली अब जल्दी आहू, अपन अपन गोदी में माढ़ो, दूसरा गोदी में नहीं माढ़ना हे। अच्छा, उहीच में माढ़ना हे? हाँ, उहीच ला माढ़ना, ठीक हे? ले, ठीक हे, मैं थोड़ा लेट से आहूँ। अरे, वो गौटनिन भारी चरचरही भइया। त ते गौटनिन सन काबर लागथस गा, सियान आदमी होके? नहीं लागंव गा, देख लो, मोरे गोदी में झगड़ा करत। मत लागे करो कसम। हाँ, हाँ, ले, चल, गोठुल। काय बाबा? चलबो। तोर भरा गे? हाँ। अब मोला। तोर ला कइसे नहीं भरिस का रे? कहाँ भरे हे बे? त वो चल दिस रे। कोन हे? सरपंच ह। ओ सरपंच ह? हाँ। बेटा। नवा बाइक ले हे। का बाइक? हाँ? का बाइक? होंडा। अरे मैं नवा बाइक ले सुने हों बे। अबे होंडा ले हे। मैं रंग रंग के मारिस भन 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 भाग गे। गऊ। हाँ। चल, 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 चल। वाह, रुक ना, भरवाहूँ तेकर बाद जाहूँ गा। त वो चल दिस, का कती भरवाबे रे? ते एक काम करबे का? कइसे? हमर घर ओ सेप्टिक भर गे, साफ करे बर आबे। अबे! 150 रुपया दूहूँ, 150 रुपया। वाह। वाह। टार साले, तोर सन लागना बेकार। ये मती लाग। ए सरपंच, ए सरपंच, कहाँ चल दिस सरपंच? हेलो। का रे गोठुलवा, तोर का खंगे हे रे? वाह, मोर हाजिरी बाँचे हे ना। ते का करेस तेमा तोर हाजिरी भरहूँ? या, इहाँ सरी काम ला करा डारे हों, कहींच नइ करे हों गा। अरे एक कन नापे बस ला लाग देस, ओतके म तोर हाजिरी हो जाही रे। त ओ डोबला डउका ला कइसे भरे हस? ओ गौटनी चेताइस नइ हे गा, भर देबे डउका ला कहिके। त डउका ला भरे हों तेला ते देख डरेस रे। मैं देखे हों। ओकर सेती मोला धमकी चमकी लगाथस। हैं? ले रे भैया, बता तोर नाम ले चल लिख। चल बता। मोर हे गोठुल प्रसाद साहू। गोठुल प्रसाद साहू, पिताजी के नाम? झोकुल प्रसाद साहू। झोकुल प्रसाद साहू। माता जी के सरस्वती बाई। तुमन झोकुल फोकुल परिवार के हो रे? वइसने तो वाला हे ना। अरे गोठुल। काय? काली जल्दी आबे, एकर मन ले तुम अपन अपन गोदी मढ़ाबे, झगरा वगरा मत होही, बतात हँव। वाह, नइ होय, मोर रहत ले झगरा नइ होय। कइसे झगरा नइ होय? गौटनी न वो टूरी होत रहिस हे। ओ, मोटर बाई हे। टाइम पास वाला होथे ओमन। टाइम पास वाला। ले चल, ठीक हे। ले, हाँ, हाँ। आवव संगवारी हो, इही जगह हमर कॉमिक समापन होत हे। अब आवव, एक छत्तीसगढ़ी गीत सुनाबो, ओकर बाद आप मन से विदाई लेबो। हेलो। Hello, check, hello, hello. आवव संगवारी, अब आप मन ला छत्तीसगढ़ी गीत कोर ले चलथंव, ओकर बाद आप मन से विदाई लुहूँ। गीत के बोल हे।